बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम आप देख रहे हैं 7 से 8 सना हाशमी के साथ। मुझे उम्मीद है कि आप तमाम लोग खैरियत से होंगे। गुज़िश्ता दिनों जो जाफ़र एक्सप्रेस का हौलनाक दहशत गर्दी का वाक़या हुआ है, जो यकीनी तौर पर पाकिस्तान की तारीख़ में एक, मैं कह सकती हूँ कि एक अलग और एक अनोखा वाक़या हुआ। इस तरह से हाईजैकिंग ट्रेन की होना और फिर ज़ाहिर है उसमें मौजूद तमाम ऑपरेशन को मफलूज कर देना, उन तमाम तर जो मुसाफिर है, जो ज़ाहिर आम शहरी हैं, उनको यरगमाल बनाना, ये पूरी दुनिया में इस पर बात हुई। और फिर पाकिस्तान में जिस बात पर हम तवातुर से बात कर रहे हैं कि दहशत गर्दी पूरी तरह से सर उठा चुकी है, उसका ये मंजरनामा आपने देखा है। इसके हक़ाइक़ क्या है, इसके पीछे हालात क्या हैं? क्योंकि बलूचिस्तान के हवाले से जो बात कही जा रही है, पिछले कई दिहाइयों से, कई अरसे से जो बात कही जा रही है कि वो शोरिश ज़दा इलाका है, वहाँ पर पसमानदगी है, वहाँ पर हालात के मारे लोग हैं, इसलिए वो रिटेलिएट करते हैं। लेकिन ये BLA जो है निहत्ते लोगों को जिस तरह से वहाँ पर निशाना बना रही है, या जहाँ जो लॉ इन्फोर्समेंट एजेंसीज़ के लोगों को वहाँ पर निशाना बनाया जाता है, इससे बात साबित होती है कि वो ख़ुद एक दहशत गर्द है और वहाँ पर उन्होंने दहशत फैला रखी है। बहरहाल ये इंसिडेंट जाफर एक्सप्रेस कब, कैसे, कहाँ प्लान हो रहा था, कौन फैसिलिटेटर थे, किस तरह से बलूचिस्तान में इंसर्जेंसी की जो कामयाब कोशिशें करने की कोशिश है वो की जा रही है, इस पर बात करने के लिए मैंने ज़हमत दी है सेंटर फैसल अज़ाब्दी को। फैसल साहब, थैंक यू वेरी मच, बहुत बहुत शुक्रिया। मेरी बहन, सबसे पहले तो ये जो मैंने आपकी आज मोन्टाज में तकरीर लगाई है, ये आपको देखा होगा आपने, आप काफ़ी यंग लग रहे हैं। 2009 की है, सेनेट की पहली इनॉग्रेशन तकरीर थी जिसमें आप अपना रोड मैप देते हैं। ये आपने 2009 में ये तकरीर की थी। उस वक्त आप ये कह रहे थे कि 18 करोड़ अवाम को 7 लाख फौज के साथ बचाना चल रहा होगा। आज भी हालात वही हैं, मैं इस पे बाद में आती हूँ। लेकिन ये जाफर एक्सप्रेस का जो हमला, जो हाईजैकिंग हुई है, थोड़ा सा इसको बिल्कुल जी तरतीब से आते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखिए, मौला अली का कौल है, पानी कितना ही घुदियाला हो, आग बुझाने के लिए काफ़ी है। जिस तरह ज़मीन का एक मरकज़ है, वो मरकज़ है खाना काबा, इसी तरह हर चीज़ का एक मरकज़ होता है, ठीक है ना। ये जो वॉर है पूरी दुनिया में फैल रही है। हमने तो इसको अख़ज़ कर लिया था जून 2009 में, और नवंबर 2009 में ये तकरीर की थी और रोड मैप दिया था, और आज तक 17 साल हो गए इसी पे खड़े, ना इधर ना उधर, कोई असूल नहीं, यही असूल है बस। यही आपकी राय निजात भी है। जो राय निजात होती है ना, हल देता है ना आदमी रिसर्च के साथ। देखें, ये जंग जो है ना, हमने 25 जनवरी से पाकिस्तान के वॉर ऑन टेरर प्रोग्राम शुरू किया। आज हम उसमें अपने 20 में हमारा जो 7वां रिसर्च सब्जेक्ट था वो है आज़ाद बलूचिस्तान, उसको ऐड करते हैं। अच्छा। लास्ट में हमने मिनरल्स ऑफ पाकिस्तान को ऐड किया था, एसेट्स ऑफ पाकिस्तान को। आज इसको वॉर ऑन आज़ाद बलूचिस्तान को इस पर ऐड करते हैं। देखें, बलूचिस्तान की जंग को समझने की ज़रूरत है आपको। ये दो टाइप है। अच्छा। लोग इसको यकजा करते हैं, हालांकि ये यकजा नहीं है। अच्छा। एक है हकूक़ की जंग, ठीक है, जो कि पार्लियामेंट में, आवाम में बेशतर चल रही है और चलती है। हाँ, सही है, हर दौर में चलती है। एक है आलमी जंग, ओके, ठीक है ना, जिसको आज़ादी बलूचिस्तान का नाम दिया गया है। अच्छा। मैंने आपसे बहुत पहले आगाह किया था कि जो जंगें हर जगह से फूट रही हैं, तो आलमी जंग जो है उसका आगाज़ पाकिस्तान से होगा। बाकायदा आगाज़ जो होगा ना, पाकिस्तान से होगा, और पाकिस्तान के शहर कराची से होगा। बलूचिस्तान के मसले का हल ना पार्लियामेंट में है, ना कौमी असम्बली में है, ना सेनेट में है, ना गुफ्त शनीद में है, ना मुज़ाकरात में है। इसका हल भी कराची में। बलूचिस्तान के मसले का हल कराची में, इसको समझने की ज़रूरत है। वही मैं आपको आज बताना चाह रहा हूँ। मैं आज आपको हल दे रहा हूँ, ठीक है, क्योंकि हम इस पर बहुत प्रोग्राम कर चुके हैं। देखिए, फरवरी 2016 में यूनाइटेड स्टेट्स के एक दौरे के दौरान अपने रिसोर्सेज के ज़रिए हमने एक मंसूबे को अख़ज़ किया, मुख्तलिफ़ नक्शे हासिल किए। कोई भी मंसूबा बनना उससे पहले उसका नक्शा बनेगा, फिर उस पर इम्प्लीमेंट होगा, फिर इम्प्लीमेंट तरतीब वार होगा। सही है। तो समझने की ज़रूरत यह है कि वो जो नक्शे हैं उसके मुताबिक आप भी अपना जहन बनाएं और उसको फेस करना शुरू करें। जब हमने 28 अक्टूबर 2023 को फ़लस्तीन की जंग का आगाज़ किया था, तो मैंने आपको बताया था कि 3 जंगें हैं। पहली प्रोपेगेंडा। प्रोपेगेंडे की जंग कंट्रोल करती है हौसलों को, और हौसले आते हैं ज़मीनी जंग के ऊपर, जो इसकी हिद्दत और शिद्दत के अंदर कमी और तनाव का सबब बनते हैं। या तो आपको शिकस्त देते हैं, हौसले हार गए तो आप शिकस्त हार गए। प्रोपेगेंडा हारा तो आपने हौसला हारा, हौसला हारा तो जंग हारा। प्रोपेगेंडा जीता तो आपने हौसला जीता, हौसला जीता तो आप जंग, ठीक है। तो 2016 के अंदर हमने नक्शे हासिल किए, और 2 अप्रैल 2016 को एक नेशनल टीवी के प्रोग्राम में उस नक्शों को पेश किया। इवन कि उस दौर का वो जो सहाफ़ी था, वो और आवाम भी हमारा मजाक उड़ा रहे थे कि हम क्या बकवास कर रहे हैं। हालांकि अब वो एक हकीकत हो गई, क्योंकि हमने उस वक्त ये बताया था ये पूरी जंग का मकसद जो है वो गवादर मेगा ऑयल सिटी को
کلیپس کرنا ہے، ساتھ ہی ساتھ چابہار میں آئل سٹی کو بھی کلیپس کرنا ہے، کیونکہ دونوں کا بلوچستان جائے گا، ایک کا نہیں۔ ایران کا بھی اور بالکل چابہار 100% آزاد بلوچستان۔ میں آ رہا ہوں اس طرف۔ یہ دیکھیں جی، سب سے پہلے تو یہ نقشہ ہے، میں ایک بار پھر آپ کو دکھا دیتا ہوں۔ اچھا ایک بات یاد رکھیے گا، یہ 3 ہیں، گریٹر اسرائیل، گریٹر بلوچستان، گریٹر افغانیہ۔ اس کے جو اے نقشہ ہے وہ آپ سب کے سامنے ہے۔ اچھا اوکے، جس طرح میں نے آپ کو گریٹر اسرائیل کا بتایا تھا، ہاں۔ اس میں آدھا سعودی عرب تھا، لیکن جو دوسرا ان کا پلان بی تھا، جو فائنل نقشہ تھا، اس میں پورا سعودی عرب اور یمن بھی تھا، جو ابھی تک سامنے نہیں آیا لیکن آئے گا۔ اس طرح پاکستان سے متعلق جو نقشہ ہے وہ پلان اے تو آپ کے سامنے ہے، پلان بی آپ کے سامنے نہیں ہو، میں آج پیش کروں گا۔ سب سے پہلے تو آپ دیکھیے پلان اے، یہ نقشہ ہے، دکھائیے گا ذرا نقشہ پلیز۔ ٹھیک ہے، یہ پاکستان کا بلوچستان اور یہ بلوچستان، یہ ملا کے بنایا ہے ایک آزاد بلوچستان۔ اچھا ٹھیک ہے، یہ پاکستان اور ایران کا بلوچستان ہے۔ اب اس میں چابہار ہے اور اس میں گوادر ہے۔ آلرائٹ، اگر یہ آزاد بلوچستان بنتا ہے تو دنیا عالمی طاقتوں کا سب سے بڑا جو مسئلہ ہے وہ گوادر میگا آئل سٹی ہے، جو حضرت آدم سے لے کے اب تک کا سب سے بڑا پروجیکٹ ہے میرے ریسرچ کے مطابق۔ اس سے بڑا پروجیکٹ دنیا میں ہے ہی نہیں۔ اب یہ لے کے آئیں سعودی عرب، یو اے ای، انڈیا اور اسرائیل کا پروجیکٹ جو اس کا مقابلہ کرنے کی کوشش کرے گا، لیکن میں نے آپ کو بتایا یہ بن نہیں پائے گا، یہ بنے گا، گوادر میگا آئل سٹی بنے گا، یہی شکست ہوگی ان کو۔ ٹھیک ہے، اچھا یہ آپ کے سامنے آ گیا یہ نقشہ۔ اب جناب یہ ہے اس کا ایکچوئل نقشہ جو ابھی تک منظر عام پہ نہیں ہے۔ اس میں بلوچستان کے اندر افغانستان کے قندھار اور دیگر علاقے بھی شامل ہیں۔ افغان بلوچستان، یہ والا پٹی کہہ رہے ہیں؟ ہاں دیکھیں، نقشے کے اندر ایران بھی ہے، پاکستان بھی ہے اور افغانستان کا ایک ٹکڑا بھی ہے۔ ہاں ہے، ہلمند، ٹھیک ہے، ہاں ہلمند ہے، صحیح ہے، قندھار ہے، قندھار بھی۔ ٹھیک ہے، یہ ان کا ایکچوئل نقشہ ہے جو انہوں نے بلوچوں کے ایک مائنڈ سیٹ کو بنانے کے لیے پیدا کیا۔ ٹھیک ہے، ایک وہ ہے جس میں افغانیوں کو یہ بتایا گیا کہ نہیں نہیں تمہارا واسطہ نہیں ہے، صرف ایران اور پاکستان کا بلوچستان ہی بلوچستان ہے، جبکہ بلوچوں کو ایک اور مائنڈ سیٹ دیا گیا ہے جس کے مطابق آدھا افغانستان بھی اس بلوچستان کے اندر موجود ہے، رائٹ۔ اچھا اب دیکھیں نا، سب سے بڑی بات یہ ہے کہ 2001 کے جو ایکچوئل جو یہاں پہ ٹرانسپورٹیشن کی گئی، جو میں نے آپ کو بتایا تھا کہ 2001 میں ہوئی ہے، سرحد نرم کی تھی اس وقت نیازی حکومت نے۔ ٹرانسپورٹیشن کس چیز کی؟ داعش کی ٹرانسپورٹیشن جو ہے وہ عراق سے، شام سے اور کرد سے، عراق سے، شام سے اور ٹرکی سے، جو اس کے کرد ایریے ہیں، جو داعش کے سب سے بڑے، یعنی کہ جس کو آپ کہیں کہ سب سے بڑے مرکز ہے، جس کے اندر عراق میں ہے کرکوک، مخمور، سنجار اور حوضیہ سے یہ ٹرانسپورٹیشن کی گئی افغانستان میں۔ کس کی؟ کرد کی۔ شام سے کی گئی رقہ اور دل اروز سے جو ہے وہ ٹرانسپورٹیشن کی گئی کردوں کی۔ کرد وہ ہیں جو بلوچی بولتے ہیں۔ اچھا ٹھیک ہے، ٹھیک ہے، کرد بھی بولتے ہیں اور بلوچی بھی بولتے ہیں۔ بلوچوں میں اور کرد میں آپ کو ڈفرنس لانا پڑے گا، ہر صورت لانا پڑے گا، دکھتے سیم ہیں، انداز سیم ہے، یہ بیلٹ پوری چل رہی ہے، رائٹ۔ پھر ترکی سے آیا، عرفہ سے اور غازی انقلاب سے جو ہے مختلف کیمپوں کے اندر جو داعش کی ٹریننگ کی جا رہی تھی، کرد یعنی بلوچ اسپیکنگ کی، ان کی ٹرانسپورٹیشن کی گئی ہلمند کے اندر افغانستان میں، جو ان کا کمانڈ اینڈ کنٹرول ہے، جس کو موساد اور را کے بہترین کمانڈر یہاں پہ ان کو ٹرین کیا کرتے تھے۔ اس کے بعد 2001 میں نیازی حکومت نے جب ریلیکس کیا تو جو پشتو بولنے والے تھے، یہ پشتو بولنے والے بلوچ والوں کی حاکمیت تسلیم نہیں کرتے، بلوچ پشتو کی حاکمیت تسلیم نہیں کرتا، یہ ایک بنیادی فیکٹ آیا تھا سامنے۔ جو پشتو بولنے والے تھے ان کو لے گئے پکتیا کے اندر، جہاں سے ایک پورا مسلح جتھا بٹھا کے پاڑا چنار پہ حملہ کرایا گیا، وزیرستان کی سرحد اور بنو کی سرحد کے اوپر، جہاں سے وہاں سے حملے کیے گئے داعش کے۔ یہ کسی دور میں ٹی ٹی پی تھی، اب داعش ہے۔ یہ کسی دور میں بی ایل اے تھی، اب داعش ہے۔ اچھا، یہ ایک ہی امبریلا کے لوگ ہیں؟ ایک ہی امبریلا کے لوگ ہیں۔ اس کا ٹریننگ سینٹر قندھار میں تھا جو پشتو بولنے والوں کا تھا، اور ادھر جو تھا وہ بلوچ ریلیٹڈ ایریا کے جو برابر میں ان کے ایریا وہاں پر تھے یہ سارے بلوچ، جہاں پہ کرد لائے گئے۔ میں آپ کو قطع کلامی کے لیے معافی دیجیے گا، مجھے ایک بریکنگ کا کاجر ہے، بریکنگ نیوز ہے، اس کے بعد پھر ہم کنٹینیو کرتے ہیں اسی بات کے ساتھ۔ یہ سارے لوگ جو ہیں وہ جوائنٹ وینچر کے تھرو دہشت گردی پھیلا رہے ہیں۔ ویلکم بیک ناظرین۔ فیصل رضا عابدی صاحب، آپ بتا رہے تھے کہ کردوں میں اور
बलोचों में आपको फ़र्क पड़ना? उसकी वजह है कि ये कुर्द हैं, ये ज़्यादातर एफिलेटेड हैं दाइश के साथ, आईएसआईएस के साथ, ठीक है। वो वहाँ पर आज़ादी के नाम पे इराक, शाम और तुर्की के अंदर लड़ रहे हैं। अच्छा, इसके अंदर जो फ़ारसी बांध थे, जो कुर्द फ़ारसी जानते थे, उनकी ट्रांसपोर्टेशन की गई ईरान में। इनकी ट्रेनिंग हुई निमरोज़ में और हलमंद में, जो अफ़गानिस्तान के एरिए हैं, जहाँ पे इन्होंने ट्रेनिंग कैंप कायम कर रखा है। ये जो फ़ौज आपको बताती है ना कि ये कंट्रोल किया जा रहा है अफ़गानिस्तान से, बिल्कुल ठीक है। ये हम पहले भी डिस्कस कर चुके हैं, ठीक है ना। अच्छा, यहाँ पर 2021 के अंदर ये ट्रांसपोर्टेशन जो पश्तो बोलने वालों की थी, उनकी की गई वज़ीरिस्तान KP के पाड़ा चनार की तरफ, वहाँ दाखिल नहीं हो सके, जंग हुई। यहाँ पर जो है ये नमरोज़ और हिलमन से जो कुर्द थे, जो बलोची एफिलेटेड थे, उनको लाया गया बोलान में। जो इसका मरकज़ है बलूचिस्तान में दाइश का, वो है बोलान, जहाँ ये हादसा हुआ। अच्छा, जहाँ ये हमला हुआ, हादसा नहीं कहेंगे, ये दहशतगर्दी नहीं है, गलत ट्रैक पे ना डालो, ये जंग है। सही। हाँ, दहशतगर्दी एक अलग चीज थी, वो पहले होती थी, अब जंग है, अब जंग है, जो टोटल जंग है, ठीक है ना। और गोरिल्ला वॉर है। इस जंग इस हमले के अंदर जो बेसिक किरदार था ना, वो दाइश कुर्दिश का था। अच्छा, हाँ, ये इनकी कुल तादाद है 70,000 इन जंगजुओं की, पूरे बलूचिस्तान में, जो कुर्द ट्रेन करके बलूचिस्तान के रास्ते, सॉरी अफगानिस्तान के रास्ते बलूचिस्तान में दाखिल किए गए। जबकि इसके अंदर 7% है बलोच, बाकी कुर्द। 3-3.5 हज़ार बलोच हैं इसमें एक्सट्रीमिस्ट, बाकी सारे कुर्द हैं जिनका कतन ताल्लुक पाकिस्तान से नहीं, किसी भी सूरत नहीं। ये ला के इन्होंने बोलान में बसाया और बोलान के अंदर इन्होंने ये कार्रवाई की। और मेरी बात याद रखिएगा, सिर्फ इस पे फोकस ना करें। आज ही हमला हुआ लोअर कुर्रम के अंदर, वजीरिस्तान के अंदर, डेरा इस्माइल खान के अंदर, तो एक मुतवातर उस बेल्ट के ऊपर है। अब जरा गौर करें कि ये जंग है किधर। ये जंग है इधर पूरी बेल्ट के ऊपर, यहाँ से अफगानिस्तान से शुरू होकर वजीरिस्तान तक गई हुई और वहाँ से पाड़ा चनार तक गई हुई। अब नक्शे के अंदर पाकिस्तान किधर है? अगर आप गौर से देखें तो पाकिस्तान आपको सिर्फ आलमी एजेंडा जो है, जिसको आप वर्ल्ड ऑर्डर कहते थे, वो सिंध और पंजाब, यानी कि ये आज़ाद इलाका, आज़ाद बलूचिस्तान भी गया, फोकस कीजिएगा इसको, आज़ाद बलूचिस्तान भी गया, आज़ाद अफगानिस्तान भी गया, और रह गया पाकिस्तान सिर्फ सिंध और इस्लामाबाद तक, बस। पंजाब, सिंध और इस्लामाबाद, ये है पाकिस्तान उनकी नज़र में। अब जो जंग है वो इन्हीं खित्ते में हो रही है ना, तो एक्चुअल नक्शों की इंप्लीमेंटेशन हो रही है। पाकिस्तान का मसला नहीं, ये आलमी मसला है, ये आलमी जंग है। अच्छा, जहां जहां ये जंग है वो पहाड़ है। देखिए मेरी बात गौर से सुने, वो करेंसी होती थी, सोना होता था, सोने की बेस पे करेंसी बनती थी। गैस और तेल की जंग होती थी। अब जंग चेंज हो चुकी है। अब जंग हर उस जगह है जहां पहाड़ है, जहां मादनियात है। तो बलूचिस्तान में भी मादनियात है, और KPK में और गिलगित बिल्तिस्तान, पाड़ा चनार में भी मादनियात है। तो जंग वहीं चल रही है। मेरी बात समझ में आई आपको जी? अच्छा, अब आपने ये जो कुर्द हैं, इनको आप ऐसा बलोच लेते हैं जी। हर बलोच तो दहशतगर्द नहीं है ना। हाँ, सही है ना, हर बलोच दहशतगर्द है ना। हर कोई बलोचिस्तानी जो है, जो बलोचिस्तान का रिहायशी है, वो कोई पाकिस्तान से आज़ादी नहीं चाहता। मैं आज साबित करूंगा इसको। ठीक, ये गलत माइंडसेट जो बनाया जा रहा है एक सियासी जमात की जानिब से, PTI और उसके एहलकारों की जानिब से, जिसको टोटल बैक कर रहा है इस वक्त इंडिया के अंदर बैठा हुआ रिसर्च एंड एनालिसिस विंग, जिसको टो कर रहा है BBC, जिसको टो कर रहा है CNN। यानी कि लफ्जों की बौछार एक है, अंदाज एक है। मैं आपसे ब्रेक ले लूं, अब यहाँ पर एक ब्रेक ले लें। लेकिन जाने से पहले मैं एक बात आपको बताऊं, पाकिस्तान 6 हफ्तों बाद ख्याल पे होगा, जहां हर रोज होने वाला हमला जो है वो गुज़िश्ता रोज के हमले से ज्यादा ताकतवर होगा। फैसल रज़ा अब्दी, आप बहुत अलार्मिंग बातें कर रहे हो। मैं हैरत अंगेज तौर पर ये बता दूं कि मुझे ब्रेक का तो जाना है ब्रेक पर, लेकिन पिछले प्रोग्राम में जो इन खदशात का इजहार इन्होंने अमेरिका की रियासत और डोनाल्ड ट्रंप के हवाले से किया था, वो आज हम सबके सामने है। आपको पता है 3 कैटेगरीज जो हैं उस पर सफरी पाबंदियां हैं, और मेरे पास बावसूख ज़राए से ये खबर है कि अमेरिका के अंदर जो डोमेस्टिक फ़्लाइट्स हैं, बिलखुसूस पाकिस्तानियों की, उनके ऊपर पाबंदी आयद कर दी गई है। उनको कहा गया है कि अगर आपको किसी सेमिनार या दीगर जगहों पर जाना है तो आप वेबिनार के थ्रू अपना जो है वहाँ पर असिस्टेंस दे दें या प्रेजेंस शो करें, लेकिन आपको सफरी पाबंदियां 12 लग चुकी हैं। तो अभी तक जो बातें फैसल कह रहे हैं, इस हवाले से रेफरेंस देने का मकसद ये था कि बहुत हद तक वही सारी बातें हो रही हैं ग्राउंड रियलिटी पर भी। एक ब्रेक शामिल कर लेते हैं। ब्रेक से वापस आकर जो ये बात कर रहे थे कि इंडियन मीडिया क्या कर रहा है, फिर बाकी आलमी मीडिया क्या कर रहा है, और किस तरह से ये लफ्जी जंग खेल कर प्रोपेगेंडा की तरफ लेके जाया जा रहा है, इस ब्रेक के बाद।
ویلکم بیک ناظرین، ہم بریک پر تھے. ایک جنگ جو ہے وہ زمین پہ لڑی جا رہی ہے، ایک جنگ جو ہے وہ سوشل میڈیا پہ لڑی جا رہی ہے، پروپیگنڈا. کل ڈی جی آئی ایس پی آر نے بھی اس کی بہت ساری چیزیں بتائیں کہ انڈیا کس طرح سے فیک نیوز چلا رہا ہے، پرانی خبریں چلا، لیکن پاکستان کے اندر سے بھی یہ چیزیں ڈیولپ ہو رہی ہیں. بالکل دیکھیں، جنریٹ تو جیسے یہ حملہ ہوا جنریٹ تو انڈیا سے ہوا، گجرات سے. اچھا. اس کے بعد سی آئی کے پیرول پہ بیٹھے ہوئے پاکستانی صحافیوں نے اس کو بلوچ ورسز فوج قرار دینا شروع کر دیا. یہ انتہائی ایک ضلالت انگیز الزام تھا بلوچوں کے اوپر. بلوچ ایک محب وطن قوم ہے. کل آبادی بلوچوں کی 80 لاکھ ڈکلیئر ہوئی، 70 سے 80 لاکھ کے درمیان بلوچستان کے اندر، لیکن بلوچستان میں جو بلوچ رہتے ہیں وہ صرف 20 لاکھ. باقی 57 لاکھ بلوچ کراچی میں رہتے ہیں. یہ بھی تو عوام ہے نا، بلوچ ہے. بلوچوں کی ٹھیکیداری تمہارے بلوچ سرداروں کے پاس نہیں ہے. یہاں بلوچ جو ہے وہی بلوچ ہے، وہی عوام ہے. یہ وہ عوام ہے جو وسائل نہ ہونے کی وجہ سے ہجرت کر کے یہاں آئے. 15 لاکھ بلوچ رہتے تھے، آج 57 لاکھ بلوچ ہے. تو یہ جو بلوچ آئے ہیں 40-45 لاکھ، یہ ہے وہاں کی بلوچستان کی عوام. اس کی عوام کی بات مانی جائے گی، وہاں کے بلوچوں کی عوام نہیں مانی جائے گی، اس لیے کہ وہ مائنورٹی کے اندر ہیں، یہاں پر اکثریت کے اندر ہیں. تو بلوچوں کی ٹھیکیداری کا کسی کو کوئی حق نہیں. یہ عوام خود ایک باشعور عوام ہے. دیکھیں، جو حقوق کی بات کی جاتی ہے، اب میں پوچھتا ہوں پبلک سیکٹر ڈیولپمنٹ فنڈ کے ذریعے ہزاروں ارب روپے ہم نے بلوچستان کو دیے. پرائم منسٹر تک 65 ارکان ہیں، 64 ارکان وزیر تھے جب آغاز حقوق بلوچستان کا آغاز کیا. میں اس وقت پولیٹیکل سیکرٹری تھا صدر کا. اتنا پیسہ دیا، اربوں روپے دیے، ہزاروں. کہاں لگے؟ تمہارا کام تھا لگانا، اسکول بنانا، کالجز بنانا، اسپتال بنانا، جو تم نے نہیں بنائی کیونکہ تم تعلیم عام کرنا چاہتے ہو، نہ وہاں پہ اسپتال بنانا چاہتے ہو. تم اپنا غلام اور رعایا رکھنا چاہتے ہو. مائنڈ سیٹ کا فالٹ تمہارے ذہن میں ہے. اس کو وفاق پہ الزام من نہیں دو. وفاق نے پورا حق دیا ہے. تم نے ان حقوق کو مارا، تمہاری دشمنی میں یہ بی ایل اے بنی. بعد میں تم نے سیاسی انداز کے اندر اس کو فوج کی طرف موڑ دیا. اصل حقائق کی طرف آؤ کہ بی ایل اے کی آغاز کیا تھا. تم سے نفرت تھی، سرداروں سے نفرت تھی. اچھا، اس میں یہ نہیں کہ سارے سردار ایسے ہیں، بہت قابل عمل سردار بھی رہے ہیں. عطا اللہ مینگل صاحب رہے، اکبر بگٹی صاحب رہے، میر غوث بخش بزنجو صاحب رہے. یہ درویش تھے، ہم ان کو سردار نہیں مانتے. یہ اپنے انصاف کی وجہ سے مشہور تھے. اب انہی کا ایک جو فرزند ہے اختر مینگل موجود ہے. اختر مینگل ہے، بالکل درویش شفت ہے. بالکل. ڈاکٹر مالک کے بزنجو صاحب کی پارٹی کے وہ ان کا اثاثہ ہے، وہ بھی درویش شفت ہے. تو ہر ایک، ہم ان کو سردار بھی نہیں مانتے. بالکل، یہ بڑے بہت انصاف کرنے والے اچھے لوگ ہیں. لیکن جو باقی سردار ہیں جو پارلیمنٹ میں بیٹھے ہیں وہ غاصب ہیں. اصل جو حقوق غصب کیے ہیں انہوں نے کیے ہیں. ہزاروں ارب روپے کا ان سے حساب لیا جائے کہ کیوں اسکول نہیں بنا. اچھا، وہ سارے بلوچ ادھر آ گئے، ہمارے پاس آ گئے، کراچی آ گئے. اب میں آپ کو بتاؤں کہ ان کو بتاؤں کہ حقوق کیسے دیے جاتے ہیں. میں صدر رہا 11 مہینے 8 دن اور 3 مہینے 5 دن. اس کے اندر یہ 57 لاکھ بلوچوں کے پاس جاؤ اور ان سے پوچھو تم سارے سردار کہ حقوق کیسے دیے جاتے ہیں. کہ میں نے ان کے قدموں پہ ان کا ایک ایک حق رکھا ان کے گھروں پہ لے جا کر. تبھی تو یہاں پہ چپکلش نہیں ہے. کیوں آواز نہیں ہے کراچی کے بلوچوں میں پاکستان فوج کے خلاف یا پاکستان کے خلاف؟ بلکہ ریلیز نکلی ہیں. میں آپ کو بتاتا ہوں، یہ اس سے بڑا تماچا نہیں ہے عالمی میڈیا کے اوپر کہ اس وقت اس حملے کے خلاف جو ٹرین پہ ہوا، واحد احتجاج اور پاکستان کے حق میں جو کردار ادا کیا وہ کراچی کے بلوچوں نے کیا. 6 مقامات پہ ریلیاں نکلی اور جب تک تم پی ٹی آئی والے تمام صحافی اور پی ٹی آئی کے عہدیدار اس زہر پھیلانے کے اوپر معافی نہیں مانگو گے، یہ بلوچ کراچی کے تمہیں جواب دیں گے مسلسل، تاوق کے تمہیں معافی کی دہلیز پہ نہ لے کے آئیں. تو ہر بلوچ کو دہشت گرد کہنا، ہر بلوچ کو فوج کے خلاف صف آور کرنا، حملہ آور کہنا، یہ بلوچوں کی توہین ہے. دیکھیں، آج تک کراچی کے اندر بلوچوں کا کسی آبادی کے ساتھ کوئی مسئلہ نہیں رہا، کوئی جھگڑا نہیں رہا، کوئی فرقہ واریت نہیں. میں ان کا صدر رہا ہوں، ہم نے سیاست ہی ان میں کی ہے. بالکل ایسے ہی ہے. پاکستان پیپلز پارٹی کی تو پوری سیاست بالکل 99% پارٹی میں تھے اور میرے بازو تھے. اب میں آپ کو بتاؤں کہ بلوچوں کے کاسٹ کیا ہے. کلمتی، بروئی، گبول، ہوت، سربازی، لشکوری، جت، جاموٹ، رند، مری، بگٹی، یہ وہاں بلوچستان میں بھی ہیں، کراچی میں بھی ہیں. بالکل ہے. کراچی کے 2 یعنی کہ 4 قومی اسمبلی کی سیٹ اور 8 صوبائی اسمبلی کی سیٹ لیتے ہی بلوچ. اور بلوچ کسی کو کوئی نقصان نہیں دیتے، وہ اپنے محل وقوع کے اندر جیتے ہیں اور سرداری نظام کے خلاف ہیں. بالکل، اس لیے ان کو وہاں سے مار مار کے نکالا گیا. بلوچوں کے دشمن فوج نہیں ہے، تم سردار اور تمہارا سرداری نظام ہے. تم حساب دو، یہ اسکول کیوں نہیں بنے، یہ ہزاروں ارب روپے کدھر گئے. پورے پاکستانی قوم کو ان سے حساب مانگنا چاہیے. دیکھیں، میری وفاداری میں تحریک طالبان پاکستان نے جن بلوچوں کو مارا، جو میرے رائٹ ونگ تھے، جو میرے بازو تھے، ان میں میر حسن بروئی،
अब्दुल हमीद बरोई, आमिर गबोल, सरफराज बलोच, मीर अब्दुल हई बलोच, सफदर बलोच, हनीफ अमल बलोच, ये वो थे जो मेरे सबसे सफ़े अव्वल के किरदार थे और इनकी जेबों में डाल डाल के पर्चे भेजे गए कि फैसल रजा अब्दी को तोहफा है। तो ये बलोचों ने पाकिस्तानियों के लिए कुर्बानियां दी हैं, पाकिस्तान के लिए कुर्बानियां दी हैं। तो हम एक तरफ तो दिखाते हैं रुख, दूसरी तो दूसरा रुख क्यों नहीं दिखाते हम? ये तो हम मुनाफकत करते हैं। फिर इस पीपल्स पार्टी ने मेरी दुश्मनी में बरोई कम्युनिटी को, जत कम्युनिटी को और सरबाजी कम्युनिटी को आज तक इंतकाम का निशाना बना रखा है कि यानी कि उनके जो सरकर्दा रहनुमा जब मीटिंगों में जाते हैं तो पीपल्स पार्टी के बड़े बड़े ओहदेदार कहते हैं फैसल रजा अब्दी का बंदा है। तो भाई मेरी वफादारी के अंदर ये सब शहीद हो गए, इनको टीटीपी ने मारा है, पाकिस्तान दुश्मनों ने मारा है। तो हर बलोच को अगर आपने दुश्मन बनाना है, ये इंतहाई गलत रविश है, इसको खत्म किया जाए और इस पर पूरी कौम से माफी मांगो। इन 57 लाख बलोचों की जो आपने इज्जत नफ्स को नुकसान पहुंचाया फौज से दुश्मन करार देके और फौज से बरसरे पैकार करार देके, ये नफरत अंगेज है। इस नफरत अंगेजी के खात्मे के लिए पूरी पाकिस्तानी कौम को यकजा होना चाहिए। हम 25 करोड़ अवाम आपके हकूक की गारंटी लेते हैं, जिस तरह यहां हर बलोच को दी जो आप ना दे सके। आपने कोई हक नहीं दिया और जाके एक फोन करो यहां 57 लाख बलोचों को और पूछो एक उर्दू बोलने वाले सदर ने, फैसल रजा अब्दी ने, जो शियाने अली मकतब फिक्र से ताल्लुक रखता है, इन देवबंदी बलोचों की कैसी खिदमत की और उन्होंने कैसी वफादारी की है कि मेरी खातिर जाने कुर्बान कर दी। तो मैं इन बलोचों का सबसे बड़ा इस वक्त कराची के अंदर, आप मुझे इनका भाई बोलें, इनको मेरे से इश्क है, मुझे इनसे इश्क है। अगर इसमें बात आएगी और इसको आज़ादी बलूचिस्तान के अंदर इसको नापा जाएगा तो मेरे जैसा तो खड़ा होगा और फिर आपको आपके सवाल का जवाब भी देगा। और मैं नहीं दूंगा, बलोच दे रहे हैं कराची में जवाब और आइंदा भी देंगे, बिल्कुल माफी देंगे इंशाल्लाह। और ये जो प्रोपेगेंडा की बात कर रहे थे, ये देखिए सरदारों को मैं एक बात बताऊं। देखें, मैं अपने जो काबिल एहतराम सरदार हैं, अख्तर मैंगल साहब हो गए, मालिक साहब हो गए, दूसरे हो गए, जो पाकिस्तान की सालमियत के दावे, बिल्कुल दुरुस्त बात के, बहुत अच्छा लगता है। ये हकूक पाकिस्तान के अहम तरीन किरदार हैं, जो उनके तहफ़्फ़ुज़ात हैं वो दूर हो जाएंगे तो सब सही हो जाएगा। हमारा ये फ़र्ज़ बनता है कि हम बलोच पाकिस्तानियों में, पाकिस्तान से मोहब्बत करने वाले बलोचों में और इन कुर्द दहशत गर्दों में तफरीक करें। देखें, ये है नक्शा सरदार साहिबान, ये आप अगर गौर से नक्शा देखेंगे तो ये अफगानिस्तान का नक्शा जूम कर दें जरा सा, ये बलूचिस्तान का नक्शा है। इसके अंदर ईरान बलूचिस्तान और पाकिस्तान बलूचिस्तान मौजूद है। आप लोगों को ये बताया जा रहा है आलमी मीडिया की जानिब से कि हम ईरान और पाकिस्तान के बलूचिस्तान को अलग करके आज़ाद बलूचिस्तान बनाएंगे। हालांकि मैं आपको जरा दिखाएगा नक्शा, ये है पाकिस्तान और ईरान का बलूचिस्तान, जो अभी इनको दिखाया जा रहा है सरदारों को, जो इनका माइंडसेट बनाया जा रहा है, जो बलोच कौम का माइंडसेट बनाया जा रहा है प्रोपेगेंडे के जरिए। हालांकि ये सब झूठ है। ये वो नक्शा है जो सिर्फ आपकी माइंड मेकिंग के लिए मौजूद है। असल नक्शा तो ये है कि ये पूरा अफगानिस्तान ग्रेट अफगानिया है, जिसमें टोटल बलूचिस्तान आपका भी और ईरान का भी शामिल है। ये टोटल, यानी कि जब आप पाकिस्तान से आज़ादी हासिल कर लेंगे उसके बाद ये अफगानी उठेंगे जिनका ख्वाब ही समंदर तक जाना है। अगर समंदर तक पहुंचना किसी का ख्वाब है तो वो अफगानियों का है, क्योंकि उनके पास समंदर नहीं है। तो लाजिम है कि वो फिर आखिर में बलूचिस्तान पे हमला करेंगे और जो आपने आज़ाद करदा बलूचिस्तान है वो छीन लेंगे और ग्रेटर अफगानिया है। और ये एक बलोच सिटी आपकी पहचान दी गई है इस नक्शे के अंदर आलमी ताकतों के। ये बलोच सिटी जो गवादर सिटी है, सिर्फ ये बलोच सिटी के नाम से, बलूचिस्तान प्रोविंस के नाम से नहीं। तो बलोच सरदारों को ये कहना है कि आपके जो मजबूत अंदाज में सोच रखने वाले बलोच सरदार हैं वो बिल्कुल सही सोच रहे हैं। देखें, बलूचिस्तान के कुछ ग्रुप आज भी हलमंद के अंदर दाइश से लड़ रहे हैं वो, उनको खतरा पता है। तो हम भी उनके जहन से मुतफिक हैं कि ये पूरा ग्रेटर अफगानिया है, जो पाकिस्तान का केपीके है, जो पाड़ा चनार है, जो बलूचिस्तान पूरा है और जो ईरान का बलूचिस्तान है, ये है ग्रेटर अफगानिया एक्चुअल नक्शा। ठीक है फैसल, मैं यहाँ एक ब्रेक लेती हूँ। ब्रेक से वापस आकर मेरा तकरार से वही सवाल है कि ये जो सोशल मीडिया पे प्रोपेगेंडा है, इसको किस तरह काउंटर करने की ज़रूरत है। एक जानिब जो फैसल ने आज बात की बहुत इंपॉर्टेंट है कि कराची में जो हमारे बलोच भाई बसते हैं उनका जो रद्द अमल सामने आता है, जिस तरह से वो अफवाज पाकिस्तान के शाना बशाना खड़े होते हैं, तो ये तो कोई और ही रिफ्लेक्शन दिखाई देता है। एक ब्रेक शामिल करते हैं, ब्रेक से वापस आते हैं।